लागे माफियास कदे जेल कदे बेल लागे माफियास बड़े बजे 12 बोर आगे माफियास प्यार करा था फिर प्यार सीधा मौत देने लेने आगे माफियास लागे माफियास कदे जेल कदे बेल लागे माफियास बड़े बजे 12 बोर आगे माफियास प्यार करा था फिर प्यार सीधा मौत देने लेने आगे माफियास अले माफिया रूल दगडी चाल सीधा घेऊन घुसतो कापिला काम झालं भारी मग काय लक्ष नाही माफिला घेऊन देसी कट्टा इकडं कांड करतो राटीला जो पाठी मागे फुटला